इण समाजोग रे मायले कानी कांई हुयो है रेखाराम जी, के गुमान सिंह जी नांव रा राजा साहब राज करे। कोई बात री राजा साहब रे कमी ही को। हाँ, बे तपे जनता लारे कमी कांई रहे। कमी कांई रहे। अबे गुमान सिंह जी राज करे है, प्रजा बड़ी खुशी है। प्रजा में कोई बात री कमी कोई। हाँ। अबे रेखाराम जी, तो बी गुमान सिंह जी रे दो लड़का। एक रो नाम तो फतेह सिंह, एक रो नाम दिरेड़ो मौन सिंह। आपरे हाँ? हाँ, तो बे ठाकरी छे। अबे रेखाराम जी, तो बांरे बीच रे मांयने 2-2 साल री छेटी। तो बी गुमान सिंह राजा रे गांव रे मांयने एक फूला मालण मां रेवे बाग में। जण बे छोटा छोटा ही टाबरिया बे भी बाग में जावे। बाग में जावे, एन बीने फूला मालण रे खने रेवे, एन बीनो बाग ज्यादा करे। बा फल फ्रूट कांई है कि फूला मालण बां टाबरां ने फल फ्रूट खाड़े, खुआवे। हाँ, खाई, बा कह नी माई बिचे खाई बत्ती है। अब बे टाबरिया एक तो 7 वर्ष को होगो, एक 5 वर्ष को होगो। अब डेली जावे फूला मालण रे बाग में, एन डेली आपरा पाछा आ जावे। हाँ, फल फ्रूट खाए। अबे यां रेखाराम जी वो काम चाले। अबे गुमान सिंह जी रो गढ़ बणियोड़ो बहुत ही भारी। क्योंकि लोग कमावता। हाँ, लोग कमावता, लोग चुनियो। भाई चुनियो, बांने कीं कमाणो तो पड़तो कोनी। हाँ, सही है। बी गढ़ रे मांयने रणवास में जठे राणी रेवे। बठे के एक चिड़ी आळो घाल्यो। अब बठे चिड़ो न चिड़ी दो जणा रेवे। एन गर्मी री मौसम में बठे आपरो आळो घाल्यो। हाँ, रेवे। अबे वा आळो घालियोड़ो, अबे वे दोनों ही आपरा चिड़ो चिड़ी रेवे, तो बी आळा रे में कोई कमी रेवे, जण बारू लावे तिणकला। हाँ। बीने पाछो सावळ करे। सही करे। अबे बठे बे आळो घाले, दासियां मांदिया, वो आळो बारे ले बे बिके। कह रे चिड़िया आवे, जेको घर में कचरो करे। अइयां करता करता साफ सफाई करता ने खासा बरस हुआ। चिड़ी ने आळो नी घाले। एक दिन राणी निजर राखी। कियो जीवड़ा कचरो होवे, कचरो फेंके, रोजीना कचरो कठूं आवे? हाँ, तो आवे कठूं नी। राणी कियो, ए दासियां, ओ कचरो रोजीना की जगह आवे? कियो बाईजी लाल, ओ कचरो कांई आवे, चिड़ो न चिड़ी दो है। हारी बारी आळा घाले न बेटा आळो गूंथे, आधो गूंथे न बारे। हाँ, पाछो फेंक दिया। कियो बाई दासियां, थां पापी इत्यारी हो। हाँ। ओ पाप थाने लाग। ओ लाग यार, आप घर बना एन आधो पाप मन्ने लाग। हाँ। मारो है घर। घर है। थां तो दियोड़ी हो दासियां। थाने तो सेवा करणो काम है। तो दासियां, ओ आळो घाले। हाँ, इण आळा ने बिखेरणो नी है। कोई नीचो पड़ जा कचरो, हाँ, जको बुआर तो बारे बुआर फेंक। कियो बाईजी, जाणी खावां बाजरी, बाणी बजावां हाजरी। हाजरी। अब वे आपरे चिड़ो चिड़ी तिणकला लाला लाला वो गूंथियो आळो। अब रेखाराम जी बढ़िया आळो घाल दी। अब वे दोनों ही लड़का बे आपरे रोजीना पगडंडी उठे मांडियोड़ी। दिन भर रेवे फूला मालण रे घरां। हाँ। शाम का पाछा घरे आ जा। अब वे चिड़ो चिड़ी आळो घालियो, बीरे हरो देखे राणी रो माचो बठे ज रेवे। राणी बठे ही सोवे, अन बठे ही बैठी। अब वे रेखाराम जी चिड़ी पूगी जको दो बिछिया लाई। क्यों बे इण वास्ते आळो घालता। हाँ, हाँ। अब वे छोटा छोटा इंडा, इंडा रे माथे वा बैठी रेवे। हाँ, इंडा पाळे। हाँ, पाळे, पोखे। चिड़ो जावे जको चुगो लिया। वो चुगो ले ला दे। चुगो ला लान दे। अब यारी भाई इंडा री के म्याद हवे, वो जद पके, हाँ, पके। मां री पोख। हाँ। अब रेखाराम जी बा चिड़ी आळा बिछिया, इंडा फूट बे बड़ा बड़ा होया। बड़ा बड़ा ही। अब वे छोटा छोटा बिचिया। अब इयां करता करता 72 दिन रेखाराम जी के बेगा कठा जा। आपां कठी बस में जावां, जणे अडीक रेवे नी, हाँ, रेवे। जणे बेटो यूं दोरो खड़ो लागे, कणा बस आई, हाँ। अन कणा बस में बे। अब वे बिचिया, अब वो चिड़ो चिड़ी, बे मोटा हुगा, जणे बे दोनों ही जावे, चुगो लावे। चुगो लावे, वो बिचिया ने। अबे ला लान बिचिया ने चुगो चोंच देवे। बा राणी हूती हूती देख। के देखो जीव, आंरे कांई लागे? हाँ, कांई जान। एन आने कांई कमान घाली। जको देखो, ये कित्ती एक माँ बापां री, मतलब, प्यार है। चुगो ला लान आने मोटा कर। हाँ, मोटा तो पालना पड़ेगा। हाँ। जणे वा राणी हूँ विचार कर। जणे गियो राजा जोगी कने जाय, ज्यांरी उल्टी रीत, डरता रेजो परशुराम जी, थोड़ी पाळे प्रीत। प्रीत है। राजा है, जोगी है, आंरे प्रीतां, हाँ, कर। प्रीत कोनी है। राजा कियो, ये राणी कांई विचार में पड़ी है, कांई गौर करे। हाँ। कियो राजा साहब, गौर कैंका करां? चिड़ो चिड़ी है, बांके दो बिचिया है। आपां आळा टाबरिया फूलां मालण रे घरे जावे, दिन भर बठे रेवे। आपणे कने तो रात रा रेवे, रात रा नींद आ जावे। हाँ, नींद आ जावे। किंको लाड करां? हाँ, सही। मैं ओ विचार करूं कि आने बिचिया ने कांई कमान घाल, ये बिचिया की कमान नी घाल। पण एक देखो माँ बाप री कितो करे बांकी सेवा पाळे बांकी। राजा कियो राणी, हर चीज रो जोड़ो वे। एन हेंगा ने बेटा प्यारा लागे। चाहे बेटो केड़ो ही है, तो ही माँ बाप ने हकरो लागे, चोखो लागे। इयां करता करता रेखाराम जी बा चिड़ी रे कांई ठा कोई बीमारी लाग। जको थोड़ा दिनां बाद में बा चिड़ी खत्म होगी। खत्म होगी। खत्म हुई जण बा चिड़ी आळा रे मांयनूं खत्म हुई, एकदम डिगी के नीची पड़ गई। अब वो चिड़ो घणो ही भी आपरी चिड़ी ने रोवे बोके, पण हमें वो कुण छी छी करे वो। छी छी करे। बे बिचिया ही छी छी। दासियां आई, चिड़ी देखी नीची मरियोड़ी, कियो बाई जी, बाई जी, गजब रा घर हुगा। हाँ। के छोरियां के हुयो? एवे कांई बाई जी, बा चिड़ी चुगो लान लेन आवती, जकी चिड़ी खत्म हो गई। खत्म हो गई है। अरे छोरियां, इन्याव हुगा। बाई जी, इन्याव कैंका हुगा, आपां तो मारी कोनी। हाँ, मते मरी है। मते मरी है। बारे बगाओ। कियो भाई, बारे तो फेंकणी पड़ी। बे दासियां पकड़ पूंछड़ी बारे। हाँ, बारे बगा दी। बगा। अब रेखाराम जी वो चिड़ो जावे जको चुगो लावे बिचिया ने दे। पाळे। अब धीरे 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 वे बच्चिया बड़ा हुए। वे अबे महल रे मांयने उड़े, महल रे मांयने छाजा माथे बेन पाछा आळा में आ जा, आळा में बेन छाजा माथे बैठ। बे बैठा रे। महीना, 2 महीना, 4 महीना, 6 महीना ही है। चिड़ो कियो रे, टाबर पळे कोई। जीवड़ा। कोई दूजी चिड़ी लियावां। क्यों? बच्चिया है। हाँ, छोटा है। एन आपां तो बाप हां, आपां तो भिखारी। एन आपां नी पळे। मां रो चीज मां ही जेवे, लुगाई री जात लुगाई जेवे। ओ चिड़ो पूगो जको रेखाराम जी, दूजी चिड़ी लियायो हरिराम जी। अब वा चिड़ी आई तो वा चिड़ी ने वो चिड़ो आ नी कियो के म्हारे आगे दो बिचिया। हाँ, बिचिया है। बा चिड़ी आई, देखियो अड़ंगो, कियो दो बिचिया है। कियो रे चिड़ा, पतिदेव, आगे टाबर है थाके? कियो भाई टाबर तो म्हारा ही है, जणी चिड़ी दूजी लायो। हाँ, ये उनने ना कह जाओ। कियो जण अबे? कियो आने मैं ठिकाणा लगाऊं। कियो ये पाप री भागी है, ये तो उड़ फिरी। मारणो कांई है? मारणो है, थोड़ा ना ए तो जाता री उड़ जाई, एन आपण कने आवी कोनी। अबे भाई, जोग हटे, तिरिया हटे, बाल हटे। तिरिया हटे नी, हट कम नी है। कम कोनी। हट कर लियो। चिड़ा ने आखी को, चिड़ा ने कियो की कोनी, मैं पाळ लेऊं, एन मोटा कर देऊं। अबे रे, हाँ, ठगा दियो। अबे रेखाराम जी, बा चिड़ी बाने टूंचूं ठोके, ना लान देवे चुगो। जण चुगो पाणी नी दे, जण तो आदमी कमजोर ही है। चिड़ा ने कह दियो, तू लायो ठीक नी रेला। एन मैं जे तू लावे तो थारो घरवास नी मांडा। हाँ, घरवास रे। एन मैं देख मरणी जाणा। क्योंकि के म्हे लांपळां री पासी खा जावां, एन लाड हूं छाती मांग लां, एन पत्थर सूं माथो फोड़ लूं, ठीक है नी? एन देख चीड़ा आखर री ठीक नी रहेला। चीड़ो कियो जाण दो, कोनी लावां कोनी। अबे रेखाराम जी, बा चीड़ी बाने रोजाना चुगो दे नी, एन ठूंचो ठोक ठोक बापड़ा ने कमजोर कर दिया। कमजोर कर दिया। अबे वा ठूंचो ठोके जकी राणी सूती सूती महल रे मांयने देखे। कियो जीवड़ा गजब रा घर हैगा, अब ए जिनावर है, आंने कांई समझावां? कोई मिनख है, मिनख ने तो कह दां रे भाई थारा टाबर है, आगली रा है तो थारा है। आं जिनावर ने कांई? यानी ऊंचो रेगो आळो खंध राखां तो अपण कने कीं है कोनी कीं। इयां करता करता रेखाराम जी महीना दो महीना बां बिच्चियां ने खत्म कर दिया। खत्म मारिया, मारिया अन बे बिच्चियां आन पड़िया नीचा। दासियां आई, कियो बाईजी दो बिच्चियां चिड़ी आळा मरगा। कियो ये छोरियां पाप रा भागी है। इण बिचे मैं आळो नी घलावती तो पाप तो कोनी लागतो। कियो बाईजी पाप आपां ने करणो लागे, आपां तो मारिया कोनी, मते मरिया। तो छोरियां बिच्चियां ने बारे नाखो। अबे रेखाराम जी, बा चिड़ी रा बिच्चियां, चिड़ी मरणा रे कारणों राणी ने सांसा लागी, चिंता लागी। राणी सोच करे के आपणो एक मोहन सिंह, फतेह सिंह दो लड़का है। एन यूं आपण में आपां मर जावां, लारे मुई मां आई, जकी आने मारी। जणे रेखाराम जी बिने राणी ने वो होरको बैठ, दहल बैठ। आपां मर जावां, आ हालत है। अबे राणी के रेखाराम जी बा चिंता करे, चिंता से चुतरई घटे, दुख से कटे शरीर। तो बा दुख है नी, चिंता करे जणे वो शरीर कटिया। शरीर कमजोर होवे। अबे राणी रो शरीर हेवे कमजोर, राणी खाणो पीणो ही कम करे। राणी हेगी एकदम गोचो है। गुमान सिंह राजा विचार करियो रे, राणी रे कीं दुख नी, दर्द नी, गोलियां ले नी, टिकड़ियां ले नी, राणी थाकी थाकी। राजा जान बैठा खने, कियो ये राणी कांई दुख है? हाँ, बात तो बताए। कियो राजा साहब दुख कीं कोनी। शरीर में रोटी पचे कोनी। कियो राणी आ बात कोनी, बात दूजी। तो राजा साहब वचन देवो तो केवां। हाँ, ये बताऊं नहीं। वचन नी देवो, केवां कोनी। भाई, राणी ही, हाँ, राजा, वचन देणा पड़े। राजा कानां रा काचा, लुगाई रे वास्ते दे क्यूं कोनी? हाँ, देणा वचन। कियो राणी थारे मारे बिचे राम धर्म है, हिंदू ने गाय, मुसलमान ने सूर। हाँ। एन राणी, केवो ज्यूं कर। अब रेखाराम जी बा राणी ने के राजा गुमान सिंह वचन दे दिया। बोल राणी अब वचन दियो। हाँ, बता। कियो राजा साहब, वचन है। हाँ। मारे दो लड़का है। हाँ। मैं मर जाऊं, हाँ, तो दूसरी राणी नी लाओ। आ मारो शर्त है। और मारे दूजी कीं। हाँ, कीं दुख कोनी मारे। एन राजा साहब, मरां नी मरां, हाँ, पण मारे शरीर रो केवे के वो शरीर रे कोनी। हाँ, रे कोनी, आत्मा मूगी। आत्मा मूगी। कियो ये राणी, हाँ, दुख पावे। कियो ये राणी, हाँ, ओछी बात करो। एन थां माळा फेरो मरणी जणे मैं कठे जाऊं? हाँ। एन मारे बुढ़ापा में तो थां चाहिजो। कियो ए तो भगवान रा घरां बेमाता रा लेख। ए कोई टाळ वाळो नहीं। हाँ, टाळ वाळो कोई नहीं। जणे कियो बेमाता तू बावळी, लिख लिख काढ़िया अंटराई, घटे ना तिल बधे रे, रे जीव निशन। बेमाता लिख दियो नी रेखाराम। हाँ, वो टळिया नी रे भाई हरिराम जी, वो टळे कोनी। वो तो टाइम घड़ी जाणो पड़ी न बे लेख है नी। आदमी रो शरीर है नी के पछे बणे, पहली लेख लिखीजे बेमाता रे। हाँ, के भाई ओ थारे में फोड़ो पड़ी, ओ थारे हुक आए। पहली लिखीजे, पछे उणने अंगेजे वो, पछे भगवान भेजे। अब राणी कियो सा, मैं तो अब आपने वो वचन है, एन आप वचन राखोला जण दूजी राणी लाजो मत। राजा साहब भोजन करो। छोरियां, छोरियां, दासियां, भोजन पुरसो। ए दासियां पूगी जाओ, एक जगह दो, दो री जगह चार, चार री जगह पांच। दासियां री कोई कमी कोनी। थाळ परूसियो बाजोट में डाल राजा साहब रोटी खावे, एक वो मांयने एक बारे, राजा साहब रे चिंता पड़ी। हाँ, कियो राणी, राणी बचे कोनी। हाँ। एन राणी ने वचन दे दियो, एन बुढ़ापा में काम गलत है। गलत है। अब रेखाराम जी राजा साहब रोटी खाई नी खाई। हाँ। बा बेटी राजा री चिंता पड़ी। हाँ। अबे दोनों जणा चिंता करे, राजा जो कांई है कि बी चिड़ा चिड़ी रो तो होच करे कोनी, हाँ। बी राणी रो होच करे। हाँ। के बेटी राणी है, एन राणी आज्ञाकारी ही। एन आ मरियां आपां ने दूजी कोई दे कोनी। एन जे दे देई, तो आपां तो राणी वादा करियोड़ा है। वादा करियोड़ा। लावां कोनी। इयां करे ओळे, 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 ओळे कहनी दिन जावे धीरे, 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 दिन निकले। कम हो गए। अब बे दोनों ही लड़का मां रे कने कम रेवे ने फूलां मालण ने घरे जावे। बेटो बाग, बाग है गो। बा बे मां फूलां मालण ने मां ज केवे। अब बे शाम रा आन खाली सोवे। इयां करता करता रेखाराम जी 4 महीना, 6 महीना या बा राणी ही जिकी के 100 वर्ष पूगा। राजा रे दुखी हो, राजा मांयली आत्मा हूं रोवे। अबे बारे रोन किने बतावे किने? अबे राजा साहब चिंता करी, लोग दुनिया आयोड़ी, बे राजा रा आदमी आयोड़ा, कियो राजा चिंता मत करो, ए तो होण आलणे नमस्कार। लेख टळे कोनी राजा, एन थारे इतो ही घरवास, एन होच मत। राजा साहब, म्हे घणा ही हां लारे, एन दो लड़का है थारे। भाई लड़का नी है जण तो चिंता ही लागे। कियो ठीक। राणी लारे जेड़ा पाव पाणी हा, जेड़ा पाव पाणी करिया। अब आपरो राजा राज करे, आपरे राजा कियो आपां ने दूजी राणी तो लाणी कोनी, एन आपरो राजपाट कर। अब रेखाराम जी धीरे, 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 धीरे 1 साल, 2 साल, 3 साल, 5 साल निकल गए। 5 साल निकली। अब रेखाराम जी आयो गयो आवे, जको एक ही बात केवे के राजा साहब सब बात रा that है, पण घर लुगायां रा है। राजा साहब, हाँ, आई खड़ी। राजा कियो रे घर लुगायां रे तो दासियां है, एन और भी म्हारा भाईबंद है, लुगायां घणी है। कियो राजा आपरो रणवास हूनो लागे। आपरे रणवास में तो है कोनी। भायां रे है, भायां वाली थारे कांई काम आवे। कियो ठीक। राजा अण नूं हुणे, ई कान नूं काढ़। कियो राणी रा वचन। अब बे लड़का पूगा जको रेखाराम जी घरे को आवे नी, मां चल, मां जावणा रे कारण। बे फूलां मालण रे घरे बठे ही रेवे। कियो मां जाती री। एन मां बिना आवे केने, राजा राज करे। कासा यूं करन 7-8 वर्ष निकल गया। राजा कासी छाटी राखी। अब वो आवे जके मिनख लगू डोर के नी पत्थर नहीं काटे। आवे जो कोई आ ई बात के राजा थाने टाबर देवणिया घणा। हाँ। एन थां दूजी राणी लिया। राजा कियो रे टाबर देवणिया है, पण राणी रे वचन मान लो निभाणा पड़ी, बा तो मरगी। मारे बैठे कोनी। अबे रेखाराम जी, अबे 5 बरों लगान 80 बरों तक एक कड़ी के। हाँ, एक कड़ी के, राजा के अंदर आवे हरदम। आवे हरदम। राजा रे जची, कियो जीवड़ा राणी तो मरगी। हाँ। एन वचन हमें 7-8 साल राख दी। अब वचन कांई बणबाळो है? वचन बणबाळो कीं है कोनी। एन आन कोई देखे कोनी। एने मिनख हगळे ही बेटा लारे लागोड़ा है। हाँ। एन आखिरी में राणी लाणी पड़ी। हाँ। गांव रा ने कियो रे गांव रा थारे जचगी। हाँ। कियो सा म्हाने तो काठी जचोड़ी। हाँ, काठी जचोड़ी। एन आगती पाकती अठे थाने राजा महाराजा थारो तो केवे। हाँ। के गुमान सिंह रो जे मांगता है तो एक बाईसा परणाई दे। बाईसा परणाई दे, हाँ। ये विचार करियो रे बड़ो बाईसा ही तैयार बैठा है। हाँ। अब रेखाराम जी यूं कर बाणा आड़ोसी पाड़ोसी सगा संबंध भी आपरे उने गुमान सिंह रो ठिकाणो कर। हाँ। ठिकाणो करियो। भाई राजा महाराज री राणी री कोई कमी थोड़ी। कमी बड़ी। एक उगारे पांच-पांच, छह-छह, सात, 10-10 राणियां राखता। क्यों के राजा देख दे देता। देता राज। हाँ। अब रेखाराम जी बा दूजी राणी लेन बे गुमान सिंह जी परणीज न बा राणी ली आई। अब बे पहली आली दासियां ही, हाँ। जकी तो होगी रिटायर। बस रिटायर हुई। क्यों बाकी बे दासियां तो बी राणी री। अबे बे दासियां दायजे दीवी, जकी बा राणी रे सागे। अबे रेखाराम जी, ए आपरे आराम हूँ राजा गुमान सिंह, राणी आपरे आराम हूँ रे। तो गुमान सिंह आ ई नी कियो कि म्हारे दो लड़का है। एन फूला मालण कने रेवे। क्यों के राजा तो आपरे राणी लिया जण लारली बात तो भूलगा। अब इयां कर साल भर हेगी। साल भर वीन अब बे मोहन सिंह फतेह सिंह के कासा बे समझणा हो। बाण कने दो घोड़ा राखे। ढाल, तलवार, क्षेत्रीय रो धर्म है तो। हाँ, क्षेत्रीय धर्म हो साहब, ढाल। जण बे घोड़ा माथे बैठ, गुमान सिंह री सभा जुड़ती। हाँ। जण घोड़ा पायगा बांध, एन आन आपरे एक तो डावे गोडे बैठ जातो मोहन सिंह, हाँ। जीवणे गोडे बैठ जातो फतेह सिंह। फतेह सिंह। सवारे रूप, अब कह नी सूरज चांद जैड़ा चेहरा, क्यों राजा महाराजा लड़का। हाँ, लड़का भी फूटरा है। अब इयां बे इयां रेखाराम जी रोजाना आवे, रोजाना सभा बिखरे न पाछा फूला मालणे घरे जाता। घर में जाते रहे उनके। बे आया नी नवा माताजी, म्हारे कने को जा। धीरे, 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 धीरे एक दिन फूला मालण कियो रे बेटा, कियो हाँ माँ। कियो थाणे माताजी आया है नया। कणे गिया खने? कियो सा दर्शन ही कोनी करिया। कियो जण दर्शन करजो ही मती। हाँ, दर्शन मत करजो। कियो क्यों माँ? हाँ। कियो भाई मुई माँ है। हाँ, माई माँ। मुई माँ माटी री भूंडी है। हाँ। कियो जणे, कियो बेटा कणे याद कर ले, तो पाणी पीणो, खाणो पीणो करजो मती। हाँ, मत करजो ना। जाता रहजो, प्रणाम कर लेजो। पण बेटा, ओ काम मत करजो। कियो माँ जी, थारे कियो तो लोपां ही कोनी। एन ओ काम करां कोनी। तो ठीक। अब यूं कर रेखाराम जी साल 2-3 साल निकल जा। बे लड़का रोजाना आवे, एक ही गोडा माथे बैठ जा। पिताजी का गोडे, गोडे बैठे। एक दिन दासियां झरोखो राख्योड़ो बारी। हाँ। देखे भी बारी रे मायनूं बा सभा देखे। हाँ। सभा रे मायने दासी देखे। हाँ। दासी देखे, राजा रे गोडा रे माथे दो कंवर बैठा। कियो राणी साहब, राणी साहब, गजब रा घर उगा। एन राणी साहब। एक काम। हाँ, एक काम है दासी। हाँ, दासी का एक काम है। कियो ए छोरियां, यो कांई गजब रा घर कियां हुया? हाँ। कियो बाई जी, थांकाळा जलमी, जका तो छुट बाया में रे। हाँ, बस। हाँ, ए तो गोडा री लीद नेक। हाँ। एन बाई जी राज करणिया नर दूजा। हाँ। कियो अपणे टाबर ही कोनी, राज करी कुण? हाँ। कियो बाई जी बतावां मान जाओ। हाँ। कियो ए छोरियां है कांई, बताओ तो सही। कियो बाई जी अठी आओ, बारी में देखो। हाँ, बारी में देखो। बारी में देखे अर हरिराम जी गोपाल जी ने अर्ज करूं, चांद सूरज को जणा दो ही चांद सूरज बैठा ज्यूं टाबरिया बैठा। राणी देखियो अन रेखाराम जी मूर्छातीत हेगा। बे तो एकदम देखिया, एन राणी तो जान दठ नीचा पड़ी। दासी कियो, बाई जी मर जाओ, बाई जी मर जाओ, यो तो कहीं कुण ही है, टाबर लोगां का हला, मरो मती। पाणी आणी घाली, छटकियो है, हवा घाली बाई जी ने। बाई जी मरो मती, कहीं ठा किंग कही है, दिलासा दीवी। बाई जी कियो बात तो हाची है। एन हेता तो राजा छाने राखता कोनी। हाँ, सही। बाई जी बैठा ही के छोरियां अबे राजा आवे नी, जण मैं तो जान सोऊंला कोप भवन में। राजा माथे रिसाणो करूं। थां राजा ने रोटियां घालजो मती। राजा जाणे, मैं जाणूं। ठीक है बाई जी। अब मोहन सिंह, फतेह सिंह 10 बजी रेखाराम जी, एन कियो पिताजी हुक्म है वे पाछा बाग में जाऊं। हाँ। के बेटा जाओ। हाँ। ए दोनों घोड़ा माथे बैठ, एन आपरे बाग में गई। घंटो गांडियो न पूरी सभा आपां बैठा ज्यूं बा सभा बिखरी। धोतियां झाटक झाटक। राजा कियो रे सभा बिखर गई। हाँ, गई। अबे हालां रणवास में। हाँ, खाणो खावां। खाणो खावां, एन थोड़ो आराम करां। हाँ। अब वे राजा साहब पेड़ियां चढ़े खड़ा, खड़ा, खड़ा। पेड़ियां चढ़िया। 750 बीसी पेड़ियां। हाँ, पेड़ियां बोली तो। बोली। दासियां कियो, राजा साहब, आज राणी तकलीफ है राणी रे। हाँ। कोप भवन में राणी साहब सूता है। हाँ। अब आ कोनी कोप कहणो है। हाँ। कोई तकलीफ है तो पतो कोनी। आप पधारो, आपने याद करिए। राजा पगरखियां खोल खप कोप भवन में गया, आगे राणी ऊंधे माथे सूती। सात गूदड़ा साथे ओढ़िया। अन बाल लटिया कर दिया खुला। लटा लटकाई दी। राणी, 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 राणी कई हो, राणी कई। है ना हालत आपरी। कियो राजा साहब, बात लुकान राख ली। 3 साल ही आया ने बातां लुकाओ। हाँ, बातां लुकाओ, बात मालूम सही बताओ ही कोनी। बातां नहीं बताओ। हाँ। अन मैं आपरी स्त्री लुगाई हूँ। हाँ। तो मारो छाने पर्दो। कियो राणी, पर्दा कहना राख? कियो राजा साहब, सभा रे मांयने दो लड़का बैठा। हाँ। बे लड़का कींका है? हाँ, गोडा पर बैठा। बे गोडा पर बैठा, जण लोगां रा लड़का हन गोडा माथे बैठे कोनी। कियो राणी, बोले, मैं तो भूल गो। हाँ। मने कांई ठा के राणी कांई राणी रे महलां में जावे बच्चा। हाँ। मने तो ठा इज कोनी राणी, अन मारूं कहीजियो कोनी। हाँ, हाँ। बे लड़का मारा है, हाँ। आगली लुगाई का। हाँ। तो राजा साहब, जणे आगली लुगाई रा जणे मने आए ने 3 साल ही हुई है। हाँ, क्यों? रेवे कठे? हाँ। अन आप कियो कोनी क्यों? कियो राणी, मैं तो भूल गो। राज करां, अब राज में मातो की हाँ, याद रहे कोनी। याद रहे। हाँ, याद रहे कोनी। तो राजा साहब, अबे? कियो राणी, काले आई, मैं वा लड़का ने थारे कने भेजूं। हाँ। अन अबे वांने कह देवां के थारे माँ आयगा। अबे फूला मालन रे घरे जाजो मती। कियो ठीक है राजा साहब। छोरियां दासियां, राजा ने भोजन कर लो। राजा भोजन करियो। भोजन कर राजा साहब तो आपरे एक महलां में आराम वालो महल हो, बी आराम वाला कमरा में जान राजा तो सोई गया। बाई जी बाल आल हुड़। हाँ, बे उठी। बाई जी बे हात गुदड़ा फेंका की इनके गी दासियां। दासियां, दासियां हगळी आओ, भेळी आओ। ए दासियां भेळी हो। ए छोरियां, कांई उपाय करां छोरा ने? हाँ, बताओ। कंवर साहब ने खत्म करण आळी। हाँ। कियो बाई जी, मैं कांई जाणां, मैं तो थांके सागे आई हूँ। हाँ, कियो उपाय मारे कने है। हाँ। थाने तो उपाय कठूं आए, थां तो मारे लारे दियोड़ी है। डाई जायोड़ी। छोरियां बाजार में जाओ, जहर लाओ। जहर ला ऊंदरा री पुड़ी, ऊंदरा मरे जकी। हाँ, हाँ। बी जहर ने लाडू बणाओ उड़द का। हाँ। बी में जहर रळा दो। लाडू खाई जणे कंवर साहब। हाँ, हरिओम जी। हाँ। छोरियां बेगी जाओ। बाबा जी, जाणी खावे बाजरी, बाणी बजावे हाजरी। छोरियां दौड़ी दौड़ी गी जान बाजार रे मांयनूं, ऊंदरा आळो वो पुड़ियां बेचतो फिरे। अरे भाई, एक पुड़ी दे रे भाई, ऊंदरा घणा आयगा घर में। पुड़ी पकड़ाई दी। पुड़ी लेन वे हरी राम जी बे छोरियां आई की। बोलो बाई जी, आ पुड़ी। कियो छोरियां, उड़द री दाल पीसा पीसी कूटा कूटी करो। अन एड़ा लाडू बणाणा है जको जहर दिखे कोनी जेड़ा। जको कोई जाणे के भाई ये स्वर मावे, जको एकदम बे कंवर साहब कवो लेवे, तो के भाई हकीकत में और एक लाडू बड़े खाई ले। एड़ा लाडू बणाणा। और या काजू है, बिदाम है, दाखा है, कई मांय रळाया। रळान के भाई रेखा राम जी दो लाडू बणाया। मोटा मोटा लाडू, जद मोटा ये बड़ा बड़ा बणा, स्टील रा कठोर दान में बे लाडू रख लिया। कियो खराब कोनी है। कियो छोरियां, काले आवेला कंवर साहब। जण राजा रो कियोड़ो है के आपरे महलां आए। जण वांणी सेवा करणी के भाई आप नाश्ता करो। जण नाश्ता में थाने ऑर्डर देवता ही बे लाडू लिया छो। एक मोहन सिंह दे देजो, एक फतेह सिंह। दो ही खाई, हागे जगह डिग लिया जाए। अन हागे जगह नहीं आई, तो गेला में मर जाए। पण पापो कट जाए। कियो ठीक है भाई। अब रेखा राम जी, रात रा 12 घंटा रात है, वे कम नहीं है। हाँ, रात तो घणी मोटी है। अब उन्हें कणी तो राणी बैठी है, वे कणी सोवे, कणी बैठी है, वे कणी सोवे, कणी पाड़ा फेरे, बट नींद को आवे। हाँ। राजा के ए राणी यो कांई, नींद को आवे नी? कियो राजा साहब, आज माथो दुखे, नींद आवे को। अन आप सो जाओ, थाने दृष्टि कोनी करां। दृष्टि कांई करे, बाप ने वे छोरा दिखे, वे कंवर साहब, वे दिखे। अबे रेखाराम जी, अबे पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा, देवो चिड़िया ने चूण। भगवान री बेला ही है, प्रभात री। अन राणी साहब खाट बैठा ही है। दिन उगो न कुल्ला दातन कर, हिनान पड़ा कर, छोरियां ने कह्यो, छोरियां, नावो धोवो कर लो। अन बढ़िया टेबलां लगाणी है जोरदार री। टेबलां रे माथे एक की गिलास रखणी है पाणी की। दो डाल दो कुर्सियां, दोनों ही कंवर साहब ने बैठाणा है। बराबर बैठाणा है। हाँ। अन मैं ऑर्डर देवतो ही बे जहर वाला लाडू, बे लाणा है फटोफट। हाँ। अबे रेखाराम जी 10 बजी न बे हिनान पड़ो कर, अन बे लड़का रवाने ही। रवाने ही अन फूला मालण कियो, बेटा थोड़ा ठहरो। कियो कांई माजी? कियो बेटा ध्यान राखजो, मुई माँ है, मुई माँ के नी माटी री भूंडी हवे। कियो माजी, होच ही मती करो, चिंता ही मती करो। मैं तो घरे रात ही को रां नी, मैं तो थारे कने रहवां। के भाई रेखाराम जी, अबे घोड़ा रे माथे सिणगार है, अन आपरे खड़ा खड़ा घोड़ा ने खड़ दिया। जान घोड़ा रे पायगा में घोड़ा ने बांध दिया। दोनों नीचा उतर बंदूकां तलवारां लियोड़ी, खाखा में घालियोड़ी। अन जान बो जीवणा गोडे न बो डावे गोडे बैठ। अबे अगले के वाह कंवर साहब, वाह कंवर साहब, वाह कंवर साहब। अबे रेखाराम जी, बे 10 बजे आन जीवणे गोडे डावे गोडे बैठ। बैठा, सभा में बातां चाले, एक घड़ी लाख लाख री बोले। 10, 10:30, 11 बजी, अन सभा धीरे धीरे बिखरे। हाँ, बिखरे। कंवर बे उठण लागा, कियो आज कंवर साहब उठो मत। कियो क्यों पिताजी? कियो आज थारा बाबू है, थारा माताजी याद करिया। देखो, एक 5-10 मिनट जाइजो, अन पछे थाम जाता रहिजो। तो ठीक। कियो अबे? कियो अबे मैं बैठो हूँ, जाओ। अबे रेखाराम जी, मोहन सिंह फतेह सिंह रे मांयने फतेह सिंह थोड़ो भोळो आंगो। हाँ, थोड़ो भोळो। थोड़ो मामूली सो भोळो, घणो भोळो कोनी। मोटो भाई हो। मोहन सिंह ठीक हो। मोहन सिंह होशियार। कियो रे भाई, हालां ऊपरे। मारो की विश्वास कोनी। हाँ। माँ की खुवाड़ेला, ओढ़ भाई। ओढ़। कियो मारो की विश्वास कोनी। अन माँ खुवाड़े पियोड़े तो मारे कने खाणो नी। हाँ। अन मुई माँ है। हाँ। कियो ठीक, चालो। अब आगे फतेह सिंह, लारे मोहन सिंह। खड़ा, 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 850 पेड़ियां चढ़ी आ। हाँ। बनाड़ बोलते। दासियां आगे तैयार ऊभी, ओ हो हो, कंवर साहब पधारो, कंवर साहब पधारो, कंवर साहब। अरे कंवर साहब, अठे बैठो, अठे बैठो, अठे उठे, अठे बैठो। कुर्सी माथे बिराजो। जान बैठ गया दोनों बैठ। पाणी री गिलासां पड़ी। पाणी अरोगो, कियो पियोड़ा। ठीक। राणी साहब नया माताजी है। दो प्रणाम करिया। माताजी तो मुंडो होयोड़ो मोटो। अब माताजी किने बे प्रणाम धोक देन, कुण आशीष दे, बाप दे आशीष। बे तो मारने की तैयारियां करी। हाँ, आशीष दे कुण? रीस में बढ़िया काटे ही। पेट आपरे बांको। अबे पाणी आणी पियो कोनी। कियो ए छोरियां बैठी बैठी कांई देखो, मारे पीर हूँ लाई हूँ लाडू मोतीचूर का। अन मैं तो राख्या हूँ कंवर साहब रे लुकायोड़ा। बे लाडू लावो। कियो बाई जी रखियोड़ा कठे है? अब रखियोड़ा बना हाथूं आ बता, यूं पूछे। कियो जाओ थां ऊपरे पड़िया ठाकणी माथे। कटोरदान में। ए ला कटोरदान। तो थाल लाया। एक थाल में एक लाडू, दूजोड़ा थाल में एक लाडू। कियो लो कंवर साहब, ए आपने घणा घणा ही हल्ला है लाडू, पण मैं आपने एक कोई खाड़ा। थाने तो पाणी को पियो नी। कियो माता जी, मैं नाश्तो करन आया। मालण है, फूला मालण, बामण, धर्म री माँ। अन आप ही मारे माँ ज लागो, कोई दुश्मन कोनी। पण मारो तो आगे खायोड़ो बो पाछो आवे। खाऊं के मैं? खावां के मैं, किया पीसिया पेट में घालां, हाँ। मैं माजी आज खावां। हाँ। भळे कणी टेम मिली, हाँ, और आस्यां, हाँ। भळे खास्यां। आज आई हाँ। हाँ। कियो सा कंवर सा, आ तो कोवे। हाँ। एक दो दो कोवा ही थाने लेणा पड़सी। हाँ। कियो सा, बजा कोई जरूरी थोड़ी है वे, हाँ। जो एक दो कोवा लेवां। हाँ। कियो कंवर सा, मान सम्मान रो कांई यो, ओ एक मान सम्मान राखो। हाँ। बाईजी लार विचार करियो, ये बायां देखो कांई, माडी मुंडा में जिमाई दो। वो मोहन सिंह कियो, म्हारो नाम मोहन सिंह है, तलवार देखी बंदूक। हाँ। अन कह बाई रेखा राम जी, बे दासियां हालण लागी। अन अब वे हाले जको धूजणी पड़गी। मारियो तो, हाँ, मारी कट। हाँ, काट। अब इयां करण बे धमकियां दीवी, हाँ। अन मोहन सिंह फतेह सिंह तो पाछा नीचा। बात राख दी। खड़ा खड़ा नीचा जा, घोड़ा माथे बैठ, फूलां माळण रे घरे जाता रिया। बाईजी लार मुंडो उतारियो, कियो छोरियां, गजब रा घर हुगा। अबे आडा हाथ कोनी लागे। अबे आडा हाथ नी लागे, ए अबे आपां कीं खाड़ा तो खावे कोनी। खावे कोनी है। तो बाईजी जणे उपाय, हाँ। कीं बताओ। कियो उपाय जे घणी है म्हारे कने। हाँ। मैं उपाय जाणां करणी। कियो बाईजी बोलो। हाँ। कियो आज रीसणो और करूं। हाँ। रीसणो करां अन 12 साल रो देश निकाळो दिरावां। दिरावां। आ लड़का ने। हाँ, अठूं कढाणा है। अठूं कढाणा है, 12 साल जाता रही जणे नैना नैना टाबरिया है, 15-16-16 बरां। कोई न कोई बीचे खत्म कर देई, हाँ। जणे म्हारे कोई कंवर जलमी जको राजा बणसी। राजा। छोरियां, हाँ जी। अन राजा ने जको म्हारो कहणो करणो पड़सी। हाँ। नी करी तो घरवास भांगां। हाँ। राखां कोनी घरवास। कियो ठीक। अब वे लड़का तो आपरे आगे ठाए पूगा। अब राजा साहब सभा पूरी बिखरी है, नथु राम जी ने रेखा राम जी ने अर्ज करूं, अन धीरे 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 पेड़ियां चढ़े खड़ा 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 खड़ा। महलां। राणी साहब तो आपरे जान वो हागे ढोलियो रियाण आलो देखियो, बिण में जान पोढ़गा। बे हात गूदड़ा हाथ ही ओढ़िया। अबे राणी साहब के उठे ताव वाणिया, इलांतरा, बिलांतरा, गिलांतरा, ताव, तेजरा, मांजरा, बे सगळे आयग्या राणी साहब। अबे झूठा ताव आवे जण बे क्यों नी आवे ताव? वो तो बेगा ही आवे ताव। हाँ। हात गूदड़ा ओढ़ दासियां ने कियो, दासियां, राजा आवे जण रोटी पाणी पाजो मती। कहिजो राणी कठे? के राणी हूता है। जाओ। तो ठीक। राजा महलां चढ़िया, आया ना के दासियां ऊभी। या राजा साहब, भोजन करो, पण राणी साहब ने हंभाळण आओ। हाँ, बुखार तेज आयोड़ो, हंभाळो। बा राजा जावे आगे वो कोप भवन योड़ो। हाँ। बिण कोप भवन रे मायने राणी साहब ऊंधे माथे हूता। हाँ। लट्टा खुला करियोड़ा। अन जटा तो फेंकणी थी, को लुगाई जात लट्टा ही फेंके और करे कांई दूजो। अब भाई रेखा राम जी, अब गूदड़ो फेंकियो एक दो आगो राजा। हाँ। कियो राणी आ हालत? कियो हालत कांई राजा साहब, थारा कंवर आया, हाँ। जको म्हाणी इज्जत पाड़ ली, हाँ, हाँ। गाबा फाड़ दिया, हाँ। लटिया खींचिया। कियो आ तो राणी झूठ बोले। हाँ। कियो झूठ बोले, दासियां ने पूछो। हाँ। दासियां ने हिकड़ी। दासियां कियो सा, म्हाने तो खुद ने ही म्हाणा गाबा फाड़ दिया, म्हाने तो खुद ने मांय मान लो, म्हे तो पेशाब पाणी मांय करिया। हाँ। बाप ने लग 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 धूजिया। हाँ। अन थारा लड़का आया जको म्हाने तो अठे बेइज्जत कर बाईजी री जाता री। राजा ने एडी री जाळ चोटी, चोटी री जाळ एडी, रीखी बगल में बळद हुई का शहर में पड़ी। हाँ। बाणिया रा बेटा कलमा बया कूटीजिया पाछा, 12 साल मुकदमा ही नहीं लिया पाछा। हाँ। एड़ी रीस आयगी राजा। राजा कियो, ए कंवर, ए कंवर काम रा कोनी। हाँ। कियो राजा जणी आपने कहवां। तो राजा साहब अबे कांई बणाओ कंवरां रो? हाँ। कियो राणी केवे ज्यूं करां। हाँ। कियो वचन देव। वचन? वचन देव जणे पूछां। ओ भाई राणी जा, वचन दिया। ये वचन दिया जणे राणी साहब, बोलो, अबे वचन दियोड़ा। कियो राजा साहब, 12 साल रो आने मोहन सिंह फतेह सिंह ने देश निकाळो। काळा घोड़ा, काळा बस्तर, अन हाथे खर्ची भी देणी तो हिसाब की देणी। हाँ, ज्यादा कोनी देणी है। खर्ची ज्यादा देणी नी। ए राणी, ए नैना टाबर ने क्यों देश निकाळो दिरा? हाँ। कियो नहीं राजा साहब, हाँ। घरवास मांडो, म्हारो राखो। हाँ, जणा तो। जणे तो ओ काम करो। नहीं जणा तो हाँ। नीतर तो म्हे लांबड़ा री पासी गायला, चक्कियां लाड ऊं छाती मांगला, पतासो माथो फोड़ला। अन म्हे मरां घणी आं। अबे भाई, अणनूं रेखाराम जी, बे राणी रो ऑर्डर हो जको लियो। हाँ, वो तो करनी पड़े सा। कागज माथे लिखा पढ़ी कर पर इने कियो सा, 12 साल रो देश निकालो, अन काळा घोड़ा काळा बस्तर। दे दिया। बे आपरे एक पाना माथे लिख, हेलो पड़ियो है हाजरिया ने। हाजरिया हाजर है वो, हाजरियो खट बाबूजी हाजरी। हाँ राजा साहब। कियो काले सुबह सिरे दरवाजे जान बैठ जाओ। सिरे दरवाजे रे मांयने घोड़ा रो एक ही पग मांय नी आण देणो। बारे। बारे रे बारे। कंवर साहब ने कहणो, कागज है पढ़ लो, अन पछे आगे जाओ। हाँ, नितर बड़णो काम। कियो राजा साहब, आपरो काले वो काम करसी। कियो ठीक, दे दियो, राणी बड़ा राजी है। अब राजा साहब बड़ा काले करां कांई, अन माजी धींगाणी के लाडू खाई लो। मैं लाडू नी खाया, माजी थाने कहणो। कियो बेटा, न्यां लुगायां लाडू खावता नी, तो थाने मारे तक पहुंचणो काम कोनी। मार देर पूगता कोनी। कियो अबे, कियो बेटा, जाओ। मां कने मत जाजो। कियो कोनी जाणो। ए धीरे, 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 धीरे किया। सिरे दरवाजे हाजरियो बैठो। कागज लिया। कागज लिया और घोड़ा ने मांय ले जावण लागा ने कियो, कंवर साहब ठहरो। ऑर्डर कोनी। कागज में ऑर्डर है। पढ़ लो। पढ़ो और पछे जाओ। वो मोहन सिंह देखियो, कियो फतेह सिंह भाई, 12 साल रो देश निकालो दरीज गो। हाँ। बे लाडू नी खाया जाण। हाँ। कियो भाई, करम है अपणा। काळा घोड़ा बंधिया कर। हाँ। कियो ये घोड़ा काळा ले जाओ, ए वस्त्र खोलो, हाँ, काळा वस्त्र फेरो। हाँ। अब रेखाराम जी काळा घोड़ा, काळा वस्त्र फेर घोड़ा माथे जीणी है। विचार करियो रे मालण मिलला मां। हाँ, मिले तो चला, अने मां ने कहन जाऊं, मां होच करी। ए सीधा बाग में गया। काळा घोड़ा, काळा वस्त्र देखिया, माजी कियो, गजब रा घर। इन्या होगा। कियो बेटा, आ हालत। कियो माजी, अब 12 साल तक आप हाँ, हाँ, मिलणा रा जांदा। अन माजी, थां बूढ़ा हो घणी, मैं थारी सेवा करता। पण मारा पिताजी है, अन मारे मुहिमा आयोड़ा माने सेवा करन दे। हाँ, करन दे, बढ़िया। अब माजी, होरा रेजो, अन याद करता रेजो। हाँ। कियो बेटा, अबे याद इज करां, दूजो तो 12 साल में थाने काढणा पड़ी। हाँ, पहली, हाँ, थां जीवता रहो, मैं ही जीवता रहो, तो आवां पाछा, पाछा। जण थांकी सेवा करसी। कियो बेटा, हाउल रेजो। बारवास है। हाँ, बारवास में। बारवास में थोड़ो ध्यान राख। ध्यान राख लेनो है। कियो मासा, होची मत। ए दोनों आपरे पिताजी री कांकड़ छोड़, अन रेखाराम जी आपरे आगे रवाना। आगे बीत गया। अब आने रात पड़े जठे रात रुके। पाणी रो निवाण देखे, हाँ, वो तो जठे ठहर। एक भाई जावे जको बाजार हूँ आपरो सामान ले आवे, अन आपरो रोटी पाणी वालो काम। अन कोई भलो घर आवे, जठे कोई रात ही रुके। हाँ, रही जावे। पण हमें बाणे वस्त्र फेरने काळा न काळा घोड़ा, हाँ। जणा पहचान है। हाँ। भाई आ देश निकाला री, हाँ। जणा हरेक ही रात रोके कोनी। रोके कोनी। आतंकवादी घोषित। आतंकवादी घोषित होयोड़ा। आतंकवादी घोषित कर दिया। भाई जणा रोके कुण? रोके तो कोई जुल्मी हुए। जुल्मी है वे। ए कियो बेटी मौत तो घोड़े चढ़ी आई। ए धीरे, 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 धीरे जा। जाता जाता रेखाराम जी ने, नाथूराम जी ने, ज्यूं गोपाल जी ने, बाबू जी ने अर्ज कर। उज्जैन शहर री नगरी री कांकड़ आई। पूछियो, हामी देखिया कोई ने, कियो रे आ कांकड़, किसो गांव? कियो उज्जैन शहर है। उज्जैन की कांकड़ आयगी। ए विचार करियो, पाणी रो निवाण देखां, अन बाजार तो आईगो। हाँ, बाजार के सारे हाँ। सारे हाँ, घोड़ा ने पाणी पाई दां, आपां ही पाणी पी लां। नाडी देख, अन रेखाराम जी घोड़ा ने तो एक जगह बांध। आप मुंडा दांतण कुल्ला करिया। बैठ गा, घोड़ा ने पाणी पाई दियो। अबे रेखाराम जी, वो मोहन सिंह के भाई, बाजार में तू जाए कि मैं जाऊं? राशन तो लाणो पड़े। वो फतेह सिंह कियो भाई, आप को ज्यूं करां। थां छोटा, मैं मोटो हूँ। तो मोटा रो फर्ज बणे, बाप समान है। हाँ, मैं जाऊं। अब रेखाराम जी वो फतेह सिंह के रवाने हुयो। सामान लाऊं। बी उज्जैन शहर में एड़ो हुयो जको राजा हो जको थोड़ा दिन पहली खत्म हुयो। बी राजा रे कोई आगो नेड़ो ही परिवार हो कोनी। कोई नेड़ो भाणजो आणजो कोई नहीं। हाँ। अबे रेखाराम जी बठे पूरा उज्जैन शहर रा लोग भेळा हुया। हाँ। कियो राजा ने बणाणो है। राजा बणाणो निरपक्ष, कोई पक्ष नहीं लेणी। हाँ। क्यों अब वो तो कहे मैं बणूं, वो कहे मैं बणूं, क्यों उठे तो भाई कोई नेड़ा आगा तो हा कोनी। बा मोदी वाली बात। अबे रेखाराम जी बे अड़ूड़े। हाँ। जणे एक जणो कियो, कियो राजा तो बणावां, हाँ। पण तरीको बणावां। हाँ, ये तो। जण कियो आप म्हाण में मोटा हो, हाँ। तरीको काई? हाँ, बताओ। कियो लाओ हथणियां, हाँ।